हमरा गोदिया में दे दो ललनवा, हमरा गोदिया में दे दो ललनवा, ये माई हो नाही तो ले लो हम जनवा, ये माई हो नहीं तो ले लो हम जनवा। नमस्कार, प्रणाम। हम राइटर जेपी शर्मा और रउआ लोग के बीच में ई इंटरटेनमेंट वीडियो लेके आयल बानी, जौन एगो गाना हम खूबसूरत देवी गीत और नवरात्र के खातिर हम लेके आयल बानी। तो ई गाना के चली गाना भाव में मतलब जे बिया होला जौन लेडीज के केहू के अगर बाल बच्चा ना होला तो कई ओकरा के लोग बचपन कहेला, तो बहुत लोग के ताना सुनत माई के मंदिर में जाके और खूब रोवतारी या गावतारी गीत के। तो चली कौना भाव में गीत बा, क्यों गीत बाटे हम रउआ के सुना देते। माई हो दरदिया अब सहलो न जाला, लोग बाजतना मारे सुनलो न जाला। माई हो दरदिया अब सहलो न जाला, लोग बाजतना मारे अब सुनलो न जाला। हमरा गोदिया में दे दो ललनवा, हमरा गोदिया में दे दो ललनवा, ये माई हो नाही तो ले लो हम जनवा, ये माई हो नाही तो ले लो हम जनवा। तो आई भैया ई मुखरा लगा हम रउआ के पहिल का अंतरा भी सुना देते। सहलो न जाला दुख दरदिया, सासु मारे तनाया मारले नदिया। सहलो न जाला ये मैया दुख दरदिया, सासु मारे तनाया मारले नदिया। सभे कहेल हम के बजनवा, हमरा गोदिया में दे दो ललनवा, ये माई हो नाही तो ले लो हम जनवा, ये माई हो नहीं तो ले लो हम जनवा। तो भैया ये पहिल का अंतरा फाइनल हो गल। अब हम दूसरा का अंतरा रुआ के सुना देतानी। सुनी सुनी कान बोथे बोथिल कपार हो, देखलो न जाला ये मैया लोग के अत्याचार हो। सुनी सुनी कान बोथे बोथिल कपार हो, देखलो न जाला ये मैया लोग के अत्याचार हो। केहू के सुनो लो न जाला कहनवा, हमरा गोदिया में दे दो ललनवा, ये माई हो नाही तो ले लो हम जनवा, ये माई हो नहीं तो ले लो हम जनवा। तो चलिए भैया ये गाना फुल एंड फाइनल